कोरबा म किरायादार के नाबालिग लड़की ल मकान मालिक के द्वारा ट्यूशन पढ़ाए के नाव म छेड़छाड़ करइया एक आरोपी ल जिला सत्र न्यायालय ह 7 बछर के सजा सुनाइस अउ 500 रुपया के अर्थदंड ले दंडित करे हे। मामला 2019 के हे। कोतवाली थाना क्षेत्र के पानी टंकी नर्सरी मोहल्ला निवासी आरोपी शिव कुमार उर्फ दादू के द्वारा 12 बछर के नाबालिग लड़की ला बहला फुसला के छेड़छाड़ के घटना ला अंजाम देवत रहिस। नाबालिग के द्वारा मना करे के बावजूद भी घटना ला अंजाम देहे म बाज नइ आवत रहिस। एक दिन हिम्मत करके नाबालिग लड़की ह अपन साथ होए घटना ला माता पिता ला बताइस अउ परिजन मन कोतवाली थाना म रिपोर्ट दर्ज करवाइस। अपराध दर्ज होए के बाद मामला ट्रायल कोर्ट म चलत रहिस, जेन सुनवाई होए के बाद न्यायालय ह पास्को एक्ट अधिनियम के तहत आरोपी ला 7 बछर के अउ 500 रुपया के अर्थदंड ले दंडित करे हे। तब घटना के संबंध में जानकारी दी। उसके माता पिता के द्वारा थाना कोतवाली कोरबा में 3/10/2019 को एफआईआर दर्ज कराया जाता है अभियुक्त विरुद्ध। अभियुक्त विरुद्ध विशेष न्यायाधीश पॉक्सो के न्यायालय में अभियुक्त विरुद्ध चालान प्रस्तुत किया जाता है। चालान प्रस्तुत करने के पश्चात उसका विचारण चलता है। अभियोजन की ओर से सभी साक्ष्यों को परीक्षण प्रतिपरीक्षण पश्चात अभियोजन प्रमाणित करते हैं कि अभियुक्त दोषी है। माननीय विशेष न्यायाधीश द्वारा अभियुक्त दोषी पाते हुए धारा 354 भारतीय दंड संहिता के तहत 7 वर्ष तथा 500 रुपये अर्थदंड तथा पॉक्सो अधिनियम धारा 10 के तहत 7 वर्ष की सजा एवं 500 रुपये का अर्थदंड से दंडित किया गया है।